नंदन राम दुलारे। अष्ट सिद्धि नौ निधि के दाता। असबर दीन जानकी माता। राम रसायन तुमरे पासा। सदा रहो रघुपति के दासा। तुम राम जी को पावे। जन्म जन्म के दुख बिसरावे। अंत काल रघुवर पुर जाई। जहाँ जन्म हरि भक्त कहाई। और देवता चित न धराई। हनुमंत से सर्व सुख करई। संकट कटै मिटै सब पीरा। जो सुमरे हनुमत बलबीरा। जय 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 हनुमान गोसाई। कृपा करो गुरुदेव की नाई। जो सत बार पाठ कर कोई। छूटहि बंदी महा सुख होई। जो यह पढ़े हनुमान चालीसा। होय सिद्धि साखी गौरीसा। तुलसीदास सदा हरि चेरा। कीजै नाथ हृदय महडेरा। तुलसीदास सदा हरि चेरा। कीजै नाथ हृदय महडेरा। पवन तनय संकट हरन। मंगल मूर्ति रूप। राम लखन सीता सहित। हृदय बसौ सुर भूप। सियावर रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। राधावर कृष्ण चंद्र की जय। बोलो भाई सर्व संतन की जय। बोलो सियावर रामचंद्र की जय। बोलो राधावर कृष्ण चंद्र की जय। श्री राम जय जय से बोलो सीताराम। जय श्री कृष्ण जय श्री कृष्ण, प्रेम से बोलो राधे श्याम। श्री राम जय रामा, प्रेम से बोलो सीताराम। जय श्री कृष्ण जय श्री कृष्ण, प्रेम से बोलो राधे श्याम। दशरथ नंदन रघुवर प्यारे, जानकी वल्लभ सीताराम। नंद के प्यारे श्यामल प्यारे, राधिका वल्लभ राधे श्याम। जय जय प्यारे सुमित्र दुलारे, कौशल चंद हे सीताराम। यशमति प्यारे देवकी नंदन, वासुदेव हे राधे श्याम। श्री राम जय रामा, प्रेम से बोलो सीताराम। जय श्री कृष्ण जय श्री कृष्ण, प्रेम से बोलो राधे श्याम। शत्रुघ्न प्यारे भरत के भाई, लक्ष्मण दाता सीताराम। अर्जुन प्यारे सूर के स्वामी, हलधर भ्राता राधे श्याम। अवध के राजा हनुमत स्वामी, प्यारे धनुर्धर सीताराम। ब्रज के वंदन गोपिका वल्लभ, श्री मुरलीधर राधे श्याम। श्री राम जय रामा, प्रेम से बोलो सीताराम। जय श्री कृष्ण जय श्री कृष्ण, प्रेम से बोलो राधे श्याम। भैरव के शबर के प्यारे, लौकुश बालक सीताराम। खिचड़ी के भूखे कर्मा के प्यारे, प्रेम के प्यासे राधे श्याम। अहिला उदारक जटायु तारक, सावले सुंदर सीताराम। गज तारक पांडव तारक, सावले सुंदर राधे श्याम। श्री राम जय रामा, प्रेम से बोलो सीताराम। जय श्री कृष्ण जय श्री कृष्ण, प्रेम से बोलो राधे श्याम। दुर्लभ सूरत प्यार की मूरत, निर्भय मूर्ति सीताराम। सावली सूरत मोहनी मूरत, मंगल मूर्ति राधे श्याम। रावण मर्दक संतक रक्षक, रघुवंशी है सीताराम। कंस विनाशक सत्य समाजक, यदुवंशी है राधे श्याम। श्री राम जय रामा, प्रेम से बोलो सीताराम। जय श्री कृष्ण जय श्री कृष्ण, प्रेम। श्याम। करुणा सागर सुखों के दाता श्री रघुनंदन सीताराम। कृष्ण कन्हैया बंसी बजैया नटवर नागराधीश्याम। केवट स्वामी अंतर्यामी श्री अखिलात्मक सीताराम। मित्र सुदामा रास रचैया श्री मनमोहन राधेश्याम। श्री राम जय रामा प्रेम से बोलो सीताराम। जय श्री कृष्णा प्रेम से बोलो राधेश्याम। सर्वव्यापक परम पिता प्रभु पालन करता सीताराम। घट घट वासी प्रेम वासी आनंद करता राधेश्याम। जो भी गावे शांति पावे प्रेम से गाए सीताराम। संपत्ति आए आनंद पाए साक्षी बोले राधेश्याम। श्री राम जय रामा प्रेम से बोलो सीताराम। जय श्री कृष्णा प्रेम से बोलो राधेश्याम। श्री राम जय रामा प्रेम से बोलो सीताराम। जय श्री कृष्णा प्रेम से बोलो राधेश्याम। बोलो राधावर कृष्ण चंद्र की जय। बोलो राधावर कृष्ण चंद्र की जय। मोहन तेरे दर से मैं खाली नहीं जाऊंगा। मोहन तेरे दर से मैं खाली नहीं जाऊंगा। तेरा हो कर तुझको अपना कर जाऊंगा। तेरा हो कर तुझको अपना कर जाऊंगा। मोहन तेरे दर से मैं खाली नहीं जाऊंगा। मोहन तेरे दर से मैं खाली नहीं जाऊंगा। सब कहते हैं मोहन तुम बड़े दयालु हो। सब कहते हैं मोहन तुम बड़े दयालु हो। भक्तों के तन मन धन तुम बड़े कृपालु हो। भक्तों के तन मन धन तुम बड़े कृपालु हो। एक बार चले आओ फिर मैं न बुलाऊंगा। मोहन तेरे दर से मैं खाली। मोहन तेरे दर से मैं खाली नहीं जाऊंगा। भक्तों को तारा तुमने तो क्या उपकार किया। भक्तों को तारा तुमने तो क्या उपकार किया। भक्तों ने तो भक्ति से तुमको साकार किया। भक्तों ने तो भक्ति से तुमको साकार किया। मुझको तारो तो मैं कुछ मान भी जाऊंगा। हाँ मुझको तारो तो मैं कुछ मान भी जाऊंगा। मोहन तेरे दर से खाली नहीं जाऊंगा। मोहन तेरे दर से मैं खाली नहीं जाऊंगा। तेरी रहमत ने माधव। पाषाण बेतारे हैं। तेरी रहमत ने माधो पाषाण भी तारे हैं। फिर क्यों तेरे दर्शन को हम यूं तरसाए हैं। फिर क्यों तेरे दर्शन को हम यूं तरसाए हैं। निष्ठुर न बनो, मैं कैसे रिझाऊंगा। इतने निष्ठुर न बनो, मैं कैसे रिझाऊंगा। मोहन तेरे दर से मैं खाली नहीं जाऊंगा। हाँ मोहन तेरे दर से मैं खाली नहीं जाऊंगा। इतना तो बता दो मुझे, कब तक इंतजार करूं। इतना तो बता दो मुझे, कब तक इंतजार करूं। ख्वाबों में सही तुमको जी भर कर प्यार करूं। ख्वाबों में सही प्रीतम जी भर कर प्यार करूं। एक बार चले आओ, फिर मैं न बुलाऊंगा। हाँ एक बार चले आओ, फिर मैं न बुलाऊंगा। मोहन तेरे दर से मैं खाली नहीं जाऊंगा। मोहन तेरे दर से मैं खाली नहीं जाऊंगा। तेरा होकर तुझको अपना कर जाऊंगा। तेरा होकर तुझको अपना कर जाऊंगा। मोहन तेरे दर से मैं खाली नहीं जाऊंगा। बोलो राधावर कृष्ण चंद्र की जय। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। मन चल रे वृंदावन धाम, राधे राधे गाएंगे। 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 राधे राधे गाएंगे, श्यामा श्यामा गाएंगे। राधे राधे गाएंगे, श्यामा श्यामा गाएंगे। गाएंगे, श्यामा श्यामा गाएंगे। राधा राधा गाएंगे, श्यामा श्यामा गाएंगे। राधे राधे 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 गाएंगे, श्यामा श्यामा गाएंगे। तुझे मिल जाए जय हो, तुझे मिल जाए जय हो, तुझे मिल जाए श्यामा श्याम, राधे राधे गाएंगे। मन चल रे वृंदावन धाम, राधे राधे गाएंगे। मन चल रे वृंदावन। चल रे वृंदावन धाम, राधे राधे गाएंगे। वृंदावन में बाके बिहारी, वृंदावन में बाके बिहारी, वृंदावन में बाके बिहारी, वृंदावन में बाके बिहारी, बाके बिहारी की महिमा है न्यारी, बाके बिहारी की महिमा है न्यारी, मेरे बाके बिहारी की महिमा है न्यारी, मेरे बाके बिहारी की महिमा है न्यारी। वहाँ मिल जाए जय हो, वहाँ मिल जाए जय हो, यहाँ मिल जाए श्यामा श्याम, राधे राधे गाएंगे। यहाँ मिल जाए श्यामा श्याम, राधे राधे गाएंगे। ओ मन चल रे वृंदावन धाम, राधे राधे गाएंगे। रे मन चल रे वृंदावन धाम, राधे राधे गाएंगे। जी राधे राधे गाएंगे, श्यामा श्यामा गाएंगे, राधे राधे गाएंगे, श्यामा श्यामा गाएंगे, राधा राधा गाएंगे, श्यामा श्यामा गाएंगे, राधा राधा गाएंगे, श्यामा श्यामा गाएंगे, जी राधे राधे गाएंगे, श्यामा श्यामा गाएंगे, राधा राधा गाएंगे, श्यामा श्यामा गाएंगे, राधा राधा गाएंगे, श्यामा श्यामा गाएंगे, श्री राधा राधा गाएंगे, श्यामा श्यामा गाएंगे। तेरी कौड़ी लगे नाही दाम, राधे राधे गाएंगे। तेरी कौड़ी लगे नाही दाम, राधे राधे गाएंगे। मन चल रे वृंदावन धाम, राधे राधे गाएंगे। मन चल रे वृंदावन धाम, राधे राधे गाएंगे। वृंदावन में यमुना किनारा, हाँ वृंदावन में यमुना किनारा, वृंदावन में यमुना किनारा, हाँ वृंदावन में यमुना किनारा, निर्मल शीतल बहती है धारा, निर्मल शीतल बहती है धारा, निर्मल शीतल बहती है धारा, निर्मल शीतल बहती है धारा। हम तो वहीं पे जय हो, हम तो वहीं पे जय हो, हम तो वहीं पे करेंगे विश्राम, राधे राधे गाएंगे। हम तो वहीं पे करेंगे विश्राम, राधे राधे गाएंगे। ओ मन चल रे वृंदावन धाम, राधे राधे गाएंगे। रे मन चल रे वृंदावन धाम, राधे राधे गाएंगे। जय राधे राधे गाएंगे, श्यामा श्यामा गाएंगे, राधे राधे गाएंगे, श्यामा श्यामा गाएंगे, ओ राधा राधा गाएंगे, श्यामा श्यामा गाएंगे, राधा राधा गाएंगे, श्यामा श्यामा गाएंगे, ओ राधा राधा गाएंगे, श्यामा श्यामा गाएंगे, राधा राधा गाएंगे, श्यामा श्यामा गाएंगे, राधे राधे गाएंगे, श्यामा श्यामा गाएंगे, राधे राधे गाएंगे, श्यामा श्यामा गाएंगे, जय राधे राधे गाएंगे, श्यामा श्यामा गाएंगे, हाँ राधे राधे गाएंगे, श्यामा श्यामा गाएंगे, ओ राधा राधा गाएंगे, श्यामा श्यामा गाएंगे, राधा राधा गाएंगे, श्यामा श्यामा गाएंगे, ओ राधा राधा गाएंगे, श्यामा श्यामा गाएंगे, राधा राधा गाएंगे, श्यामा श्यामा गाएंगे, तुझे मिल जाए श्यामा श्याम, राधे राधे गाएंगे। तुझे मिल जाए श्यामा श्याम, राधे राधे गाएंगे। ओ तेरी कौड़ी लगे नहीं दाम, राधे राधे गाएंगे। तेरी कौड़ी लगे नहीं दाम, राधे राधे गाएंगे। मन चल रे वृंदावन धाम, राधे राधे गाएंगे। रे मन चल रे वृंदावन धाम, राधे राधे गाएंगे। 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 बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय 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 राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। जय श्री कृष्ण। जय श्री कृष्ण। श्री कृष्ण गोविंद। प्रभु जी तू मेरे प्राण आधारे, तू मेरे प्राण आधारे। प्रभु जी तू मे उठत बैठत सोवत जागत, एह मन तुझे चितारे। उठत बैठत सोवत जागत, एह मन तुझे चितारे। बोलो उठत सोवत जागत, एह मन तुझे चितारे। उठत बैठत सोवत जागत, एह मन तुझे चितारे। नमस्कार दंडोत बंदना, अनेक बार जाऊं बारे। हाँ अनेक बार जाऊं बारे। नमस्कार दंडोत बंदना, अनेक बार जाऊं बारे। हाँ अनेक बार जाऊं बारे। प्रभु जी तू मेरे प्राण आधारे, तू मेरे प्राण आधारे। हाँ प्रभु जी तू मेरे प्राण आधारे, तू मेरे प्राण आधारे। उठत बैठत सोवत जागत, एह मन तुझे चितारे। उठत बैठत सोवत जागत, एह मन तुझे चितारे। सुख दुख इस मन की बिरथा, तुझ ही आगे सारे। तुझ ही आगे सारे। तू मेरी ओट बल बुध धन तुम ही मेरे परवारे। हाँ, तुम ही मेरे परवारे। जो तुम करो सोई भल हमरे, सुख चरणारे। हाँ, नानक सुख चरणारे। प्रभु जी तू मेरे प्राण आधारे, तू मेरे प्राण आधारे। हाँ, प्रभु जी तू मेरे प्राण आधारे, तू मेरे प्राण आधारे। उठत बैठत सोवत जागत, एह मन तुझे चितारे। उठत बैठत सोवत जागत, एह मन तुझे चितारे। प्रभु जी तू मेरे प्राण रे, तू मेरे प्राण आधारे। हाँ, प्रभु जी तू मेरे प्राण आधारे, तू मेरे प्राण आधारे। ओ उठत बैठत सोवत जागत, एह मन तुझे चितारे। जी उठत बैठत सोवत जागत, एह मन तुझे उठत बैठत सोवत जागत, एह मन तुझे चितारे। सोवत जागत, एह मन तुझे चितारे। सतनाम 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 जी, वाहिगुरु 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 जी। बोलो सतनाम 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 जी, वाहिगुरु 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 जी। वाहिगुरु वाहिगुरु वाहिगुरु। वाहिगुरु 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 जी। वाहिगुरु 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 जी। वाहिगुरु वाहिगुरु वाहिगुरु। गायो भाई प्रेम सा। सतनाम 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 जी, वाहिगुरु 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 जी। बोलो सतनाम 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 जी, वाहिगुरु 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 जी। वाहिगुरु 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 जी। वाहिगुरु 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 जी। वाहिगुरु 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 जी। वाहिगुरु वाहिगुरु जी। बोलो वाहिगुरु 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 जी। वाहिगुरु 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 जी। सतनाम। ਸਤਨਾਮ ਸਤਨਾਮ ਜੀ। ਵਾਹਿਗੁਰੂ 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 ਜੀ। ਬੋਲੋ ਸਤਨਾਮ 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 ਜੀ। ਵਾਹਿਗੁਰੂ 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 ਜੀ। ਹਾਂ ਬੋਲੋ ਸਤਨਾਮ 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 ਜੀ। ਵਾਹਿਗੁਰੂ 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 ਜੀ। ਬੋਲੋ ਸਤਨਾਮ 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 ਜੀ। ਵਾਹਿਗੁਰੂ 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 ਜੀ। ਭਗਵਾਨ ਕੀ ਜੈ। ਸ਼੍ਰੀ ਕ੍ਰਿਸ਼ਨ ਗੋਵਿੰਦ ਹਰੇ ਮੁਰਾਰੀ, ਹੈ ਨਾਥ ਨਾਰਾਇਣ ਵਾਸੁਦੇਵ। ਸ਼੍ਰੀ ਕ੍ਰਿਸ਼ਨ ਗੋਵਿੰਦ ਹਰੇ ਮੁਰਾਰੀ, ਹੈ ਨਾਥ ਨਾਰਾਇਣ ਵਾਸੁਦੇਵ। सतगुरन पंहिंजी वाणी में चयो आहे, साध संगत जी, गुरू अर्जन देव महाराज जन की हे सुख ऐं दुख जेकी बि इहे मन जी ॻाल्हियूं आहिनि, इहे सभु मां तुंहिंजे चरणनि में अर्पण थो कयां। चओ हरे राम। बसि निरंतर उथंदे, वेहंदे, सुम्हंदे, जाॻंदे इहो मन जेको आहे तव्हांजे भक्तीअ में हुजे, तव्हांजी यादि में हुजे। इहो मन काॾे भटके न। ॾिसो, मन ॾाढो चंचल आहे, साध संगत जी। संत चवनि था, असांजे पलक झपकण में जेतिरो समय लॻंदो आहे न, मन खे बदिलण में ओतिरो समय बि न लॻंदो आहे। चओ हरे राम। मन एॾो चंचल आहे, एॾो जल्दी बदिलजी वेंदो आहे। त हिते सतगुरु उथंदे, वेहंदे, सुम्हंदे, जाॻंदे, इहे चारई हूंदी आहिनि इंसान जी। या त सुम्हियल हूंदो या जाॻंदो हूंदो, इहा ई त अवस्था हूंदी न भाई। हर समय उथंदे, वेहंदे चवनि था, मां तोखे पुकारियां। बाबा आनंद राम साहिब जन बि ॻायो। चओ हरे राम। ऐं वीचार कयो वञे त इहो सुख दुख जेकी आहे, इहो त सभु पंहिंजे कर्मनि सां असांखे भले ई मिले थो, सभु ठीकु आहे, पर जंहिंखे प्रभु हमेशा यादि हूंदा आहिनि न, ध्यानु ॾिजो भाई, ॾाढी प्यारी ॻाल्हि, जंहिंखे हमेशा भॻवान यादि आहिनि, जिन खे हमेशा भक्तीअ जो सहारो आहे, जंहिंखे हमेशा पंहिंजे प्रीतम, पंहिंजे सतगुरूअ जो सहारो आहे, ओट आहे, उनजे ई आसरे आहे, त उनखे सुख ऐं दुख सां फ़र्क़ु न पवंदो आहे। ॿिन्हिनि सां कोई फ़र्क़ु न पवंदो आहे भाई। दुख बि आहे जीवन में त उहो प्रार्थना ई कंदो की भॻवान रक्षा कजां, मेहर कजां। सुख बि ईंदो त उनखे उनजो बि वधीक फ़र्क़ु में बि प्रार्थना ई कंदो, अगरि हर पल भॻवान यादि आहिनि त। इहे सुख ऐं दुख त असांजी केवल मानसिकता आहे, असांजी सोच आहे। चओ राम। ॿ मित्र हुया भाई, दोस्त, बचपन खां उहे गॾु पढ़िया। हिकिड़ो किसान जो पुटु हुयो, ग़रीब घर जो, ऐं हिकिड़ो ख़ूब धनवान, वॾे सेठ जो, करोड़पति सेठ जो पुटु। चओ हरे राम। ख़ूब धनवान हुयो। बचपन खां उहे गॾु पढ़िया। थोरा वॾा थिया त हाणे ॿिए स्कूल में जीअं वञिणो आहे हायर एजुकेशन जे लाइ, त उहो किसान जो पुटु उते ई रहिजी वियो, उन ई गांव में, ऐं जेको वॾो सेठ जो पुटु हुयो उहो वॾे लाइ। पर ॿिन्हिनि में दोस्ती बरक़रार हुई, ॻाल्हाईंदा हुया, बढ़िया हाल चाल वठंदा हुया। कई सालनि ताईं उहे मिलिया कोन, पर जुड़ियल हुया, हिक ॿिए खे ॻाल्हाईंदा रहंदा हुया हिक ॿिए सां। पहिरियों त इहे व्हाट्सएप न हूंदा भाई, हा न, चिठी लिखंदा उहे। पहिरियों इहे सभु सरल साधन न हूंदा हुया, चिठियूं हलंदियूं हुयूं। त ध्यानु ॾियो, ॾिसो, पहिरियों ॻाल्हाइण जा साधन न हुया त रिश्ता मज़बूत हुया। हाणे जेतिरा वधीक साधन त रिश्ता ओतिरा ई कमज़ोर आहिनि। इहे केॾी अजब जी ॻाल्हि आहे, असां इंसान कहिड़ा थी विया आहियूं की पहिरियों सुविधा न हुई, हिकु हिकु चिठी लिखंदा हुआ। असांखे संगत ॿुधाईंदी आहे, बाबा जन खे उहे चिठी लिखंदा हुआ त 3-4 ॾींहंनि में उहो वञी उहो पहुचे, वरी बाबा जन उन्हनि खे लिखनि त वरी ॿिया 3-4 ॾींहं लॻनि ओसि ताणी पहुचण में, त तेसि ताणी इंतज़ारु रहंदो की रे छा असांखे छा लिखी मोकिलींदा, कहिड़ो उपदेश ॾींदा, कहिड़ो वचन ॾींदा, कहिड़ो प्रेम मोकिलींदा। इहे रिश्ता ॾाढा जुड़ियल हूंदा पहिरियों, हा न। पुराणनि खां पुछो भाई, उन्हनि खे यादि हूंदो जेके वॾा वेठा आहिनि। ڪيئن اهي چٺيون لکندا ته رشتا مضبوط هيا. هاڻي ته ڪيڏي سويڌا آهي، ڪيڏا ساڌن آهن ها نه ڀائي، هتان کان بس ميسيج ڪر ته هڪ منٽ به نه لڳندو، ود ان سيڪنڊز ۾ اهو آمريڪا به پهچي ويندو ميسيج. چئو هري رام. پر ڇا پهريون جهڙا رشتا مضبوط رهيا آهن؟ نه. ته اهو چٺي لکندا هڪ ٻئي کي ته رشتو انهن جو مضبوط هيو، برقرار هئي دوستي بڙيا. ڪافي سال گذري ويا، هاڻي جيڪو غريب دوست هيو ڪسان جو پٽ، ان ويچار ڪيو ڪي ايڏا سال ٿي ويا آهن، هاڻي ته شادي ويانهه وغيره سڀ ٿي ويو آهي، منهنجو به منهنجي دوست جو به، هلو ته ڀائي هڪ وار ملي اچون. ويچاري ٿورا گهڻا پئسا جوڙيا، ٽرين جي ٽڪيٽ ڪڍائي، پنهنجي گانء کان نڪتو. ان جو دوست وڏي شهر ۾ دلي بامبي جهڙي ۾ رهندو هو. شهر ئي پهريون بار ويو. ڏٺئين شهر ته ڏسي حيران ٿي ويو ڪي اري باپ ري ايڏو آڌونڪ شهر، هيڏي وڏي وڏي منزل بلڊنگون ٺهيل آهن. ڏسندو رهجي ويو. اڌ ڏينهن ته ويچاري کي پتو ڳولڻ ۾ لڳي ويو پنهنجي دوست جو. جيئن تيئن ڪري ان جي گهر پهتو ۽ دروازو کٽکٽائين ته هڪڙو واچ مين رکيل هيو. خوب پئسي وارا هيا. واچ مين ٻاهر آيو، ها ڀائي تون ڪير آن؟ چيائين اري مان تنهنجي مالڪ جو دوست آهيان ڀائي، ان کي نياپو ڏي. ان ته پهريون ڏسي ڪري لڳو اري هي ڪهڙو ماڻهو هلي آيو آهي گانء ديهات جو. ۽ چئي ٿو مان تنهنجي مالڪ جو دوست آهيان. پر ڀئيا ڪهڙي خبر. ٺيڪ آ 5 منٽ به اندر ويو. چيائين سائين توهان جو ڪوئي دوست آيو آ. لڳي ته ائين ئي ٿو گانء وانء مان ڪوئي آيو آ، انپڙهه ماڻهو، پڙهيل لکيل ته لڳي ڪونه ٿو ۽ غريب گهر جو لڳي ٿو. مون کي ته توهان جو دوست نٿو لڳي، وري به مان پريچي ان جو ٻڌايان ٿو. جيئن ئي پريچي ٻڌايو ته گدگد ٿي ويو دوست. چيائين اري هي منهنجو پراڻو يار ويٺو آ، منهنجو پراڻو يار آيو آ. خوش ٿي ويو، هڪدم ڊڪ پائي آيو جيئن نه ڀڳوان ڪرشن آيا پنهنجي پياري دوست متر جي لاء، سداما جي جي لاء، تيئن هو به آيو، ڏاڍو خوش ٿي ڪري آيو، گلي سان لڳايو، ملاقات ٿي، اندر وٺي آيو، ايڏو وڏو ان جو عاليشان گهر، هو هيڏي ڏسي وري مٿي ڏسي، اري واهه ڀائي واهه، ان ساڌن ته ڏٺا ئي نه هيا ويچاري، ريموٽ دٻائي ته پنکا چالو ٿي وڃن. ها غضب جي ٽيڪنالاجي. وري صوفا ته ڪڏهن هن جيون ۾ نه ڏٺا. ويهڻ جي لاء دوست چيو ڪي ويهه ڀائي ويهه صوفي تي ويهه. جيئن ئي ويچارو هن کي عادت کٽ تي ويهڻ جي، کٽ تي ماڻهو ڪيئن ويهندو آهي سڌو وڃي ڍڻ زور سان وڃي ويهندو آهي. هي به ويٺو اسپرنگ وارا گدا هو وري مٿي اڇليو ويچارو دوست. چيائين ڀائي هي ڇا آهي؟ چيائين اري هتي اهو ئي آهي تون ڌيري ويهه آرام سان ويهه. گانء هاڻي ڇڏي آيو آهيان ته ٿورا ڏينهن ڇڏي آ ان کي هتي آرام سان ويهه. ويچارو ڌيري سان ويٺو ته واپس اهو اسپرنگ ڪجهه نه ٿيو ٺيڪ سان ويٺو. ٿالهيون لڳي ويون بڙيا ڊرائي فروٽ اچي ويا اهڙا اهڙا ان تي کارائڻ لڳو ان کي آئٽم جيڪي ان ڪڏهن ڏٺا ئي نه هجن. ڏاڍو گد گد ٿي کائي بڙيا اسٽارٽر ٿي ويو. هاڻي پنهنجي گهر واري کي ان جو دوست آيو آهي سالن کان پوء تون روٽي پنهنجي هٿن سان ٺاهي. ويسي ته ڪڪ ٺاهيندو آهي اسان جي گهر ۾ پر منهنجي دوست کي پنهنجي هٿن سان روٽي کارائي. بلڪل هاڻي اهو گانء جو ماڻهو ان کي موٽي موٽي بڙيا روٽي کائڻ جي عادت ۽ شهر ۾ پتلي پتليون روٽيون ٺهن. ائين روٽيون ٺهن ٿورو سو هوا جو جهوڪو هلي ته اهو هڪڙي جو ڦلڪو ٻي ٿالهيء ۾ هلي وڃي. چئو هري رام. اهو کائيندو ويو ويچارو جيئن تيئن ڪري جيڪي جيڪي ڀاڄي ٺاتئون. هاڻي گانء جهڙو سواد ته ان کي اچي ڪو نه پر کائيندو ويو کائيندو ويو اري 40 ڦلڪا کائي ويو. چئو هري رام. 40 ڦلڪا. هوء ويچاري پچائيندي پچائيندي ٿڪجي پئي. ان جي حالت ڏٺئين ته چيائين، بس، هاڻي بس نه کائيندم. چيس، پيٽ ڀرجي ويو؟ من ۾ چوڻ لڳو، پيٽ ته نه ڀرجيو آ، پر تنهنجي گهر واري نه ڀرجي وري اندران. پوء وري توکي ٻڌائيندي چڱي طرح. هالي ڇڏ ڀئيا. ايڏي ان جي حالت خراب ٿي وئي آ، پسينا پسينا ٿا اچن، خبر پيو گيهه جي جڳهه پسينو ئي ٿو ملي پوء وري. هالي ڇڏ ڀئيا، پوء وري ڏسون ٿا. هاڻي ڳالهيون ٿيون بڙيا، انهن جو حال چال وتئون. وينتي ڪئي هن ڪي ڪجهه ڏينهن اسان سان گڏ رهو. چي ٺيڪ آ ڀائي، 4 ڏينهن ڇٽي وٺي ته مان به آيو آهيان توسان گڏ ئي رهندم. هڪڙو بڙيا جيڪو گيسٽ روم هيو ان ۾ آرام ڪرڻ جي لاء ڏنئي، نئين چادر وڇائين. ڏاڍو بڙيا 10 انچن جو ته صرف گدو هيو پلنگ تي. صاف ڪرائي بڙيا اي سي چالو. هاڻي جيون ۾ هن پهريون بار اي سي ڏٺي. چئو هري رام. اي سي ڏٺي. چيائين اري هي ڇا آهي ڀائي؟ چيائين هن مان ٿڌي ٿڌي هوا ايندي. چيائين ان کي چئبو ڇا آهي؟ اي سي. چيائين اهو ڇا ٿيندو آهي؟ چيائين سمجهه ٿڌو پنکو. چئو هري رام. هاڻي هن کي ڇا سمجهايو به؟ هو به سمجهي ويو ٺيڪ آهي ڀائي ٿڌو پنکو. هاڻي رات جو لڳي هن کي ٿڌ ويچاري کي 22 ۾ اي سي ڪري ويو. ۽ غريب ويچارو گانء جو ماڻهو ريموٽ هن به جيئن تيئن پڪڙيو. ڪندو ويو، ويهن مان 21 ٿيا، 20 ٿيا، 19 ٽيمپريچر ٿيو، 18 ٿيو، 17، 16. هن کي لڳو بس هاڻي ٺيڪ آ، هاڻي وڌيڪ ٿڌي نه ڪندي ڀائي. پر جيترو اي سي گهٽ ڪندا آهيون ته ڪولنگ اڃا وڌيڪ ٿيندي آ. چئو هري رام. هن کي لڳو هاڻي وڌيڪ ٿڌ نه، پر هاڻي ته اتي اندر ئي روم ۾ ڪشمير ٺهي وئي. ڀينڪر هن جي حالت خراب ٿي ويچاري جي. چيائين يار هتي ته هڪ ڏينهن ڪٽڻ مشڪل ٿي ويندو. اهڙي حالت اهي. اوهو. ويچارو ڦٿڪڻ لڳو، ڪمبل به ان وٽ هڪڙو جيڪو تيڪو مليو. اڄڪلهه اچن به ايڏا پتلا ٿا. چئو هري رام. حالت ته هن جي ڏاڍي خراب ٿي. اهڙو سمي آيو اڌ رات جو گدي جي هيٺان مليو. گدي جي ماڻهو مٿو سمهندو آهي نه. گدي جي هيٺان سمهه پيو تاڪه مون کي ٿڌ نه لڳي جيئن تيئن بچان ڀائي. حالت خراب ٿي وئي ڏاڍي. او صبح ٿي به ڪونه اڃا ڪوئي اٿيو به نه هيو. هي پهريون ئي چٺي لکي ڪري هلي ويو. چيائين ڀئيا مان وڃان ٿو مان ڪونه رهي سگهندم هتي. واپس هلي آيو پنهنجي گانء هڪ ئي ڏينهن ۾. گهر واري پڇيو گانء ۾ ڪي اري سوامي توهان واپس هلي آيو توهان جي دوست سان ملاقات ٿي؟ چيائين ٿي. ڪيئن هيو؟ چيائين دوست ڏاڍو سٺو آهي. دوست ۾ ته ڪوئي ڪمي نه آهي. ڏاڍو بڙهيا آهي. ويچاري ڏاڍي خاطرداري ڪئي. سڀ ڪم ڪار ڇڏي روز لکين روپيا ڪمائيندو آهي پر منهنجي پوئتان سڀ ڇڏي ڪري ويچارو سڄو ڏينهن گڏ رهيو. سڀ کارائين پيارين. خوب خوب پنهنجي گهر واري کي چيائينس ڀوڄن هٿ سان ٺاهي. ڏاڍو ڏاڍو خاطرداري ڪيائين. چيائين بس مان رهي نه سگهيم اتي. ڇو؟ چيائين باقي سڀ ته ٺيڪ آهي پر ائين ٿو لڳي منهنجو دوست نرڪن ۾ رهندو آهي. چئو هري رام. چيائين، باقي سڀ ٺيڪ آ، پر ائين ٿو لڳي منهنجو جيڪو ويچارو دوست آ نه، مون کي ديا ٿي اچي، ائين ٿو لڳي نرڪن ۾ رهندو آ. سڄي ڳالهه ٻڌائين گهر واري کي. ڪجهه ڏينهن گذريا، هاڻي ان کي ياد آئي جيڪو شهر وارو دوست. ان چيو، هو ويچارو مون وٽ گهمي ويو آ، منهنجو به فرض آ ڪي ڀائي مان به ٿي اچان ان جي گهر، ٿورو حال چال وٺي اچان، دک سک ۾ ساٿ ڏيان. ان به ڪڍائي ٽڪيٽ. ويسي ته پلين ۾ سفر ڪندو پر گانء ۾ وري ڪهڙو پلين اچي ڀائي. چئو هري رام. هو به پهتو جيئن تيئن ڪري ساڌن. هاڻي ڪئي اهڙا رستا هيا جاتي بيل گاڏي ۽ اهي سڀ هلن ان جي گانء تاڻي وڃڻ لاء. ان ۾ به چڙهيو. ويسي ته مهنگي مهنگي ڪار ۾ چڙهي. هاڻي بيل گاڏي ۾ به چڙهيو. ڌڪا کائيندي کائيندي ويچاري کي ڪمر ۾ سور پئجي ويو. جيئن تيئن ڪري ان جي گانء ۾ پهتو. دوست سان مليو. دوست به خوب سواگت ڪيو. ڪاٿي ڪمي نه رکي. اري منهنجو دوست آيو آ. متر آيو آ. بڙيا ان به سواگت ڪيو. مالائون پارايون. بينڊ باجا ڍول ڌڪڙ سڀ وڏرايا. منهنجو دوست آيو آ. خوب سواگت ٿيو. حال چال وتئون. هاڻي جيئن هو صوفي تي ان ويهاريو هن وٽ ته کٽ هئي. چئو هري رام. هن وٽ ته کٽ هئي ويچاري وٽ. هو ته اچڪي ڪري مٿي ٿيو اسپرنگ ۾. هي ويچارو ڌيري سان ويٺو ته هي پورو هيٺ ٿيو. کٽ ۾ ته ائين ئي ويهبو آ. ويچاري ايڊجسٽ ڪيو ٺيڪ آ دوستي آ ڀائي دوست جي خاطر سڀ جائز آ. هاڻي ڀوڄن جي باري آئي. دوست چيس ٿو چيس تون به بڙيا ڀوڄن ڪرايو هئي پر ڦلڪا ڏاڍا پتلا هيا تنهنجا. مزو نه پيو اچي کائڻ ۾. اڄ ڏس توکي مان ڪيئن ٿو کارايان. بڙيا گهر واري کي آگيا ڏنئي. هو پچائيندا ئي هيا ڏيڍ انچ جا پراٺا. ايڏا موٽا موٽا پراٺا کائيندا. اهي ئي ٺاراهي ڪري هن جي لاء پيش ڪيائين. ته هو به پڇڻ لڳو هي ڇا پيزا ويزا ٿوري آ ڀائي. ڦلڪا ئي آهن نه. چيائين اري کاء ته سهي روٽي ته ئي ڀئيا. جيئن تيئن ويچاري ان ٽوڙڻ جي ڪوشش ڪئي، ٿورا گهڻا ٽٽيا، باقي ته ڏند ئي ٽٽيا ان جا. چئو هري رام. جيئن تيئن روٽي ٿي وئي ڀائي. ها هو سوٽ ڪوٽ ۾ بڙيا آيو آ، گانء ۾ آيو آ، گانء وارا ته سڀ ان کي ئي نهارن ڀئي ڪير عجوبو آيو آ. انهن سوٽ ڪوٽ ته ڪڏهن ڏٺا ئي ڪونهن، ٽائي پاتل آ. غضب آ. رات ٿي، هاڻي سمهڻ جي باري آئي. چيس تون وٽ به سٺي ويوسٿا هئي پر ايتري نه جيتري اسان جي بڙيا ويوسٿا آهي. چي مطلب؟ چي تون مون کي ان ٿڌي پنکي ۾ سمهاريو نه ڀائي، ٿڌو پنکو يعني اي سي، يا مان توکي نيچرل پنکي ۾ سمهاريندم. چي مطلب مان سمجهيم ڪونه. چون هل گهر جي ٻاهر هڪڙو وڻ هيو بڙيا ان جي سامهون بڙيا هڪڙي چٽائي وڇائين. چئو هري رام. پنهنجي لاء به وڇائين. چي تون ۽ مان ٻئي هتي سمهنداسين. چيس يار ڀلي گهر چار ديوارين جي اندر سمهار. چيائين نه هتي سمهنداسين نيچرل هوا آهي. ٺيڪ آ دوستيء ۾ سڀ ٺيڪ آ. سمهيا ويچارا. جيئن تيئن صبح ته ڪٽجي وئي، ڏينهن ته ڪٽجي ويو، هاڻي رات ڪيئن ڪٽجي؟ ٿوري جيڏي مهل هوا هلي هن جي ننڊ کلي ته هن کي ائين لڳي مان هارر فلم ٿو ڏسان. چئو هري رام. او پيڙ پوڌا هلن، اهڙي گهٻراهٽ ٿئي. ۽ دوست کي اٿاري ته ان جي ننڊ وري اهڙي گهري ڪي ڪنڀڪرڻ فيل. چئو هري رام. اهڙي خطرناڪ ان جي ننڊ، هن کي ڪوئي فرق ئي نه پئي ۽ هي گهٻرائي، ٿوري سي هوا هلي ته هن کي گهٻراهٽ ٿئي، پيڙ پوڌا هلن ته هن کي سڀ ياد اچي، جيڪي به بچپن ۾ ڀوت جي ڪهاڻيون ٻڌيون هوندائين سڀ ياد اچي وڃي. هتي ته ڀئيا رهڻ مشڪل آ، اڌ رات جو ئي اٿيو ٻين بجي، هو ته وري به ويچارو ڇهين بجي تاڻي ان وٽ هيو نه، هي ٻين بجي ئي اٿيو. وري پنهنجا سوٽ ڪوٽ پاتائين، ٽائي لڳايائين، اتان جيئن تيئن ڪري پنهنجي بيگ کڻي ڊڪ پاتي. هاڻي واپسي به هن جي ايتري سٺي نه ٿي. اڌ رات جو ڪتا پوئتان پئجي ويا. چئو هري رام. ڇو جو ڪتن به اهڙو ماڻهو نه ڏٺو ڀائي، غضب جو. سوٽ ڪوٽ پائي ڊڪ ته پائي. انهن به ڊڪ پاتي، جيئن تيئن هاپيندي هاپيندي ريلوي اسٽيشن پهتو. ٽرين ۾ چڙهي واپس گهر واري وٽ. صبح ساڻ دروازو پنهنجي گهر جو کٽکٽائين. گهر واري پڇيو، اري ايڏو جلدي واپس هلي آيو تان جو دوست؟ چيائين، هو ته بڙهيا آهي، ڏاڍو سٺو آهي، خوب خاطرداري ڪيائين، ايتري ڪي هن وٽ ويچاري وٽ پاڻ پنهنجي لاء به اگر نه هجي ها ته مون کي ضرور کارائي ها. اهڙو ته منهنجو دوست آ، ڏاڍو بڙهيا. گهر واري چيائين، هوء به ڏاڍي ڀلي هئي، هن به خوب خاطرداري ڪئي، خوب سيوا ڪئي، سڀ سٺو آ، پر مون کي ديا ٿي اچي، منهنجو دوست نرڪن ۾ ٿو رهي. چئو هري رام. ان به اها ئي ڳالهه چئي، چي مون کي ديا ٿي اچي ڪي منهنجو دوست جيڪو آ ويچارو نرڪ ۾ ٿو رهي. هاڻي ٻڌايو. سنت پڇن ٿا ڪي نرڪ ڪهڙو آ ڀائي؟ هڪڙي کي ٻئي جو جيون نرڪ ٿو لڳي، وري ان کي هن جو جيون نرڪ ٿو لڳي ۽ ٻئي پنهنجي جيون ۾ خوش آهن. چئو هري رام. ٻئي ايڊجسٽ ڪن ٿا، پر ٻنهين کي هڪ ٻئي جي لاء لڳي ٿو اري هو هيئن ٿو رهي، هو هونئن ٿو رهي. چئو هري رام. اگر سک به آ چاهي دک به آ جيون ۾ پرڀو ياد آهن نه ته توهان جو گهر ئي ويڪنٺ آ. چئو هري رام. ٻيو ڪوئي ويڪنٺ نه آهي جي اگر پرڀو ياد آهن ته بس. ڳائيندا آهيون ڀڄن. سک ڀي هو ساري اور ياد هو اشارا. ائين نه سک ۾ ڀلجي وڃون يا ائين نه دک ۾ ڇڏي ڇڏيون. نه نه. هر پرسٿتيء ۾ اگر ڀڳوان ياد آهن ته ڀئيا جنهن اسٿان تي توهان آهيو نه اهو اسٿان ئي ويڪنٺ آهي. چئو رام. ائين ئي ستگرن پنهنجي واڻي ۾ نه چيو آ، تهان بيڪنٺ جهن ڪيرتن تيرا. ان جي لاء ئي چيو آ ڪي ڪوئي شرڌا سان، ڀاو سان ڪيرتن ڪري، نام جپي، هريء جو ياد ڪري ته اهو اسٿان ويڪنٺ بڻجي ويندو آ. شري ڪرشن گووند. شري ڪرشن گووند. گوپال دامودر. پال دک ڀنجن پورن ڪرپا. اچو ڀائي ڪيرتن ڪيون جيون سڦل ڪيون پنهنجو. هي هري هي هري هي هري هي هري هي هري هي هري. هي هري هي هري هي هري هي هري هي هري هي هري. هي هري هي هري هي هري هي هري هي هري هي هري. هي هري هي هري هي هري هي هري هي هري هي هري. هي هري هي هري. هي هري هي هري هي هري. هي هري هي هري. هي هري هي هري هي هري. هي هري هي هري هي هري هي هري. هي هري هي هري هي هري هي هري. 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 هي هري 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 هي هري هي هري. يي زمين جب نه ٿي يي جهان جب نه ٿا. يي زمين جب نه ٿي يي جهان. ته توهان کي نماڻي وينتي آهي اهو سڀني تاڻي پهچايو، خوب پرچار ڪيو ڀڳتيء جو. 26 آگسٽ شري ڪرشن جنماشٽمي درٻار صاحب ۾ وڏي ڌوم ڌام سان منائينداسي ۽ صبح جو پرڀات ڦيري ٿيندو ڀائي، سڀئي سنگت ضرور ضرور شامل ٿجو. صبح جو ٺيڪ ڇهين بجي پرڀات ڦيري نڪرندي، جنهن رستي کان هر بار نڪرندي آ انهي رستي کان نڪرندي، اهو وشيش ڌيان رکجو. ۽ رات جو وري نوين کان ٻارهين خوب امنگ اتساهه سان گڏ ڀرجي ڪري ڀڳوان جي جنموتسو جي توهان تياري ڪيو. ٺيڪ آ. اهي شڀ سوچنا سڀنين کي ٻڌائجو. بولو ورنداون بهاري لال ڪي جئي ڪرشن ڪنهيا لال ڪي جئي. پرساد سويڪار ڪيو. جئي شري ڪرشن.